अस्सलाम वालेकुम दोस्तों, आहियां महबूब उमर जो। ऐं अॼु जी हिन वीडियो में असां सिखंदासीं थंबनेल ठाहिणु, उहो बि पंहिंजी मोबाइल में इमेज एडिटर खे इस्तेमालु कंदे। उमेद आहे हीअ वीडियो तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदी। अचो त शुरूआति कयूं। सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं घंटी जे निशान ते क्लिक कयो जीअं हर नए वीडियो जी नोटिफिकेशन तव्हांखे मिली सघे। सभ खां पहिरीं असां इमेज एडिटर खे ओपन कंदासीं। ओपन करण खां पोइ हिते तव्हां प्रोजेक्ट पंहिंजो जेकॾहिं सेव आहे त सही आहे, न त न्यू पेज ते क्लिक करे ते थंबनेल ते क्लिक कयो, यूट्यूब थंबनेल। ऐं उनखां पोइ पेज ते क्लिक कयो। पेज ते क्लिक करण खां पोइ बीजी कलर तव्हां ॾेई सघो था। ऐं उनखां अलावा हिते तव्हां फ़ोटो खणी सघो था। फ़ोटो ते क्लिक कंदुसि सही, ऐं ऑनलाइन फ़ोटो। ऐं हिते मूंखे ग्रेडियंट खपे थो। हे ॾिसो त खोड़ सारा ग्रेडियंट अची विया आहिनि। जेको तव्हांखे पसंदि अचे उहो तव्हां खणी सघो था। बहरहाल ॾिसूं था कहिड़ो सही आहे। ओके, हीअ मुंहिंजे ख़्याल में सही रहंदो। सो हीअ अची वियो। ऐं हाणे हिन जी जेका साइज़ आहे सो तव्हां सेट करियो। ऐं हिते अची करे चूज़ साइज़ लिस्ट मां थंबनेल वारी साइज़ चूंडियो ऐं सेव कयो त हीअ हिन तरह अची वियो। ऐं हाणे तव्हांखे एड ते क्लिक करे हिते ॿीहर इमेज ते क्लिक करिणो आहे। ऐं इमेज ते क्लिक करण खां पोइ फ़ोटो ऑनलाइन। ऐं हिते तव्हांखे सिंपली सर्च करिणो आहे यूट्यूब जेको तव्हां हींअर ॾिसो पिया उहो सॉरी यूट्यूब। सो तव्हां ॾिसी सघो था त हिते मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा हीअ आउं खणा थो। ओके, ऐं हिनखे तव्हां जिते मतिलबु सही सम्झी सघो था उते रखो। सो हिनखे हिन कुंड ते आउं रखां थो। ओके, ऐं हाणे ॿीहर हिन ते टैप करियां थो ऐं हिनखे आउं ॾियां थो हल्को बॉर्डर। सही, ओके, जीअं इहो नज़र अचे। सो हाणे कुझु न कुझु नज़र अचे पियो। ऐं हाणे पोइ तव्हां ॿीहर एड ते क्लिक करे हिते टेक्स्ट ते क्लिक कयो ऐं हिते सिर्फ़ु लिखो यूट्यूब ऐं हिनखे ओके करे छॾियो। उन खां पोइ हिन जी साइज़ तव्हां मैन्युअली वधाए सघो था, पर हिन जी साइज़ अञा असां वधाईंदासीं। पहिरीं हिन जो फ़ॉन्ट चेंज करे अचूं। फ़ॉन्ट ते क्लिक कयो ऐं हिते तव्हां ओके। ऐं हाणे हिन जो कलर ॾियो। टेक्स्ट आउं लिखी आयुसि, हाणे हिन जो असां कलर ॾींदासीं। ऐं कलर ॾियण जे लाइ असां वेंदासीं फ़िलहालु त स्टाइल मां को स्टाइल खणूं था जेको सुठो हुजे। मतिलबु त यूट्यूब लाइ ही वाइट मूंखे सुठो लॻो। ऐं हाणे सॉरी हिनखे लॉक कोन्हे करिणो, हिन जी साइज़ वधाइणी आहे। 92 आहे, हिन जी साइज़ असां रखंदासीं 192। ओके, सो ये मुझे ख्याल में सही आहे। यूट्यूब लाए बेहतरीन थंबनेल ठाहियो। ओके, सो एतिरो लिखियो। ऐं हाणे इनखे जेको सो असां हिते रखंदासीं। ऐं उनखां पोइ इनखे जेको सो असां हिकिड़ो ॾींदासीं ख़ूबसूरत फ़ॉन्ट। ऐं फ़ॉन्ट ॾियण जे लाइ असां ईंदासीं हिते यूज़र ते ऐं हिते ॾिसंदासीं त को सुठो फ़ॉन्ट हुजे जेको मतिलबु त हिन लाइ बहितर लॻे। सो इहो फ़ॉन्ट न बल्कि सो हीअ मुंहिंजे ख़्याल में बहितर रहंदो। ऐं हाणे हिन जी साइज़ जेकी आहे थोड़ी वधाईंदासीं। हिनखे रखूं था बिल्कुलु हेठि। हिन जी जेको सो लाइन स्पेस आहे उहो थोड़ी वधायूं था ऐं वर्ड वाइज़ थोड़ी। सो हीअ अची वियो हिते। ऐं हिनखे थोरो रिसाइज़ करे
ओके हिते रखो ऐं हाणे शेडो ते क्लिक कयो, हिन जो शेडो थोरो वधायो ऐं शेडो जो कलर जेको आहे उहो बिल्कुलु वाइट रखो। ओके सो शेडो थोरो वधायो एतिरो। ओके अञा हिन में थोरो कमु आहे, सो असां ॿीहर हाणे क्लिक कंदासीं के थोरो 3D थी वियो ऐं हाणे तव्हांखे ॿीहर अचिणो आहे आउटलाइन ते अचिणो आहे ऐं आउटलाइन हिनखे ही ॾियणी आहे। ओके सो ही कुझु हिन तरह जो ठहियो सही। हाणे तव्हांजे लाइ मतिलबु त यूट्यूब लाइ बहितरीनु थंबनेल ठाहियो, पर थंबनेल जेको आहे उहो अञा बि सही माना में शो कोन पियो थिए। सो उन करे उनखे शो करण जे लाइ तव्हांखे हिते ॿियो जेको आहे सो थोरो मतिलबु त तव्हांखे हिन में ॾियणी पवंदी। पेज ते अचो ऐं पेज ते अचण खां पोइ बीजी ओवरले जेको आहे सो एतिरो कयो, अञा थोरो वधायो एतिरो ऐं अञा थोरो एतिरो। ठीकु सो हाणे मुंहिंजे ख़्याल में सही थी वियो आहे ऐं हाणे तव्हांखे ऐड करिणो आहे हिते एड ऐं इमेज ते अचिणो आहे ऐं उनखां पोइ तव्हांखे गैलरीअ मां को फ़ोटो खणणो आहे सही। सो गैलरी मां फ़ोटो खणी चुको आहियां जेको अची चुको आहे मुंहिंजी स्क्रीन ते ऐं हिनखे आउं पहिरीं ॻाल्हि त फुल कंदुसि सही ऐं उनखां पोइ हुनखे आउं कंदुसि क्रॉप हेसि ताईं ऐं हेसि ताईं। ओके सो हेसि ताईं ओके ही थी वियो क्रॉप ऐं हाणे हिनखे कयूं था हिते ऐं हिते कयूंसि था एडजस्ट। ओके सो ही अहिड़ो ठही वियो, पर अञा बि हिन में थोरो मसइलो आहे सो हुनखे अञा थोरो वेट करे सघूं था। बहरहाल हिते सही रहंदो। ओके ऐं उनखां पोइ तव्हांखे हिते हिकिड़ो फ़ोटो एड करिणो आहे। उहो फ़ोटो तव्हां वरी ऑनलाइन ॻोल्हे सघो था। सो ऑनलाइन ते क्लिक कयो ऐं हिते सर्च कयो, हिते तव्हांखे लिखिणो आहे फ़ोन PNG। मोबाइल में त उहे मोबाइलूं अचनि पियूं सो ही फ़ोन अची वई ऐं इनखे हिते रखो। ठीकु ऐं हिन जो जेको कलर आहे उहो तव्हांखे करिणो आहे वाइट। सो ओके हाणे तव्हांखे ऐड करणी आहे टेक्स्ट ते अचो ऐं हिते लिखो उहो बि ओके मोबाइल स्पेस में। ओके एतिरो लिखण खां पोइ तव्हांखे वधाइणी आहे टेक्स्ट ए સુધી ऐं हाणे तव्हांखे हिन जो जेको टेक्स्ट जो कलर आहे उहो चेंज करिणो आहे। स्टाइल ते अचो, स्टाइल ते अचण खां पोइ तव्हांखे को बि अछो कलर मिले थो, मिसाल तौरु ही। सो इहो बि कम जो न आहे। स्टाइल ते अचो ॿीहर ऐं हिते ॾिसो को सुठो कलर, मिसाल तौरु ही। सो ही सही आहे ऐं हाणे कलर चेंज करे था वठूं। कलर हिन जो डायरेक्ट रखंदासीं वाइट ऐं उनखां पोइ फ़ॉन्ट बि मुंहिंजे ख़्याल में इहो सही न आहे, त फ़ॉन्ट ते अचो ऐं यूज़र ते अचो ऐं उनखां पोइ उनखे सिंधी फ़ॉन्ट को बि सुठो ॾेई छॾियो। हीअ फ़ॉन्ट सही आहे। ठीकु सो हाणे तव्हांखे अचिणो आहे हाफ ते ऐं मोबाइल जेको आहे अलिफ खे
तव्हांखे साइज़ ते अचिणो आहे, थोरी साइज़ वधाए छॾणी आहे, लाइक एतिरी, बसि उहो बि मोबाइल में। सो हीअं थी वियो ऐं उमेदु आहे त हीअ थंबनेल तव्हांखे ज़रूरु पसंदि आयो हूंदो ऐं तॾहिं तव्हां हीअ वीडियो ॾिठी ऐं हीअ वीडियो थंबनेल कीअं ठहियो तव्हां आसानी सां उमेदु आहे सम्झी वियो हूंदो। वीडियो तव्हांखे पसंदि आई या न ज़रूरु कमेंट में ज़रूरु ॿुधाइजो ऐं वीडियो तव्हांखे पसंदि आई या न कमेंट में ज़रूरु ॿुधाइजो। ऐं मिलां थो तव्हां सां अॻी वीडियो में, तेसीं ताईं अल्लाह हाफ़िज़, गुड बाय।